अरे छौड़ा दिन भर खाली एने से ओने धुनाई से काम चली तो रे, कोई धुआ धंधा देखमा ही। हम जाए छी जरा सब्जी ले लियो से बेच लाबे, तू जाकर के शकरकंदवा सिझा देलको, मैं वो जाके बेच ले, ठीक ना? तू पहले बेच कौन बाजी, एगो तराजू बटखरवा है, तू बेचबी कि हम बेचिए? अरे तराजुआ तो दूगो हाइया हो रे, बटखरबे ने ना है, ना होते तो ईटवा के भैयार करके बटखरा बना ले और ले ले जी यहाँ बोड़ा, ना होते तो धनवा से बदल ले चल यहाँ शकरकंद। अच्छा तू निकाल सब्जी बेच लेनी, हम अपन शकरकंद बेच लेबे। अच्छा ठीक होता, हम सब्जी बेचे ले निकला ही, तू बेचमा कि ना बेचमा से हम तोरा सांझा के हिसाब ले हियो। अच्छा एक काम कर, अलगा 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 तो हमरा जाइयो सर सब रहा हम निकले हियो, आज काहे कि सब्जी ओवर हो गलो, काहे गाँव घूरे पड़तो तो सब्जी बिकतो कि ना बिकतो। आग ले जी सब्जी वाला जी, सब्जी वाला आजा ले जा बैंगन मिर्चाई टमाटर मुरई, आजा आजा आजा, अरे लाले लाल टमाटर, झोर भात झोर भात झोर भात, आवा आवा ले जा, सस्ता हो गलो टमाटर, आहिरे लाल मुनिया टमाटर। कहने के लगे चाची मौसिया नागल शकरकंद शकरकंद, धान से बराबर धान से बराबर। आगले जी आगले जी, सस्ता हो गई सब्जी टमाटर बैंगन मिर्चाई, आवा आवा आवा, धनिया के पत्ता ले जा, धनिया के, आहिरे धनिया के चटनी स्वाद लगे कखनी। ए चाचा जरिए ने आवा ने। चल रख तो। अरे बाप रे बढ़िया उहर सब्जी। चला बोला तो कोची लेबा? कोची कोची रख ले हो? टमाटर हो, मुरई हो, टमाटर हो, मुरई हो, बैंगन हो, धनिया का पत्ता हो, पालक साग हो, बोला कोची लेबा? धनिया कैसे देता? बैगन यहाँ? हाँ। लमका लेबा कि गोलका? लमका? लमका 20 रुपये। बाप रे बाबा, गोलका? ये गोलका भी 20 रुपये। अरे मैया मैया एकदम आग फूक लिया तू। अरे आग कहाँ लगलो, अभी तो आओ आग लग तो अभी देखे कहाँ अभी सीजन चल रही सबके अभी तो। एकरा में खासियत कौन है लमका गोलका में? Oh, no. लमका में कि गोलका में? लमका में। लमका खावा तो खुजली धार तो, गोलका खावा तो ठीक रहा। बोला जल्दी से फटाक से बोला तो हमरा देखेला अभी तक। आधा किलो तोल दो। कितना? आधा किलो। बटखरवा करे धइल थी रे तेरा बहन के। हाँ बटखरवा है कि कोची दियो बैंगन यहाँ? हाँ बैंगन है। देख ला बहन, हम बंडी उंडी नहीं मारियो देखा। अच्छा दाने चाचा। हाँ दा दा दा। ठीक हो ना? हाँ ठीक। हमरा इस सब से देखा। गोलका दियो कि लमका? लमका दा ना, गोलका कुछ। लमका तो फेट के लेला ने? दे दे। हाँ देखा झुकते दे थियो तोरा चलते। Oh no. कोची में लियो? देखा कितना झुक ले, देखे था झुके थे से। प्लास्टिक ना रख लिया? हाँ प्लास्टिक वो ना रख लिया? हाँ हम लेके चले अथी बोड़ा में बेचेला। चलो लाओ लाओ फटाक से दे तो। ई काट ले लगे 10 रुपये के चलते हम 500 रुपये के खुदरा करने से लियो। तो चेंज ना ने हो। हाँ चेंज वो ना हो। देखा ना देखा ना होते देखा ना। लावा लावा जल्दी फटाक से लावा तो। आवा है बैंगन टमाटर मिर्चाई आ गलो, आवा आवा धनिया का पत्ता ले जा। आवा हाँ लगाई गेली घरों में से उन्हीं रह गेली का बापा। धनिया का पत्ता मिर्चाई आवा आवा मलकिनी। ला आप अलगा देना था। अच्छा रुक अलगा ले जल्दी करो ना। लावा बड़ी ई मुरई ना ले भा? ना मुरई ना लो पापा। हाँ बढ़िया हो ना, ताजा मुरई है ता। Oh no. ठंडा लगा हो बहन जी मिल तो फिर ई गलिए में चल जिया। हाँ जहाँ ने एकरा मिलबे करता। हाँ लेता थी ना साहब तो काटे पीटे चल गेल थी घड़ी मिलते कोई। कोची बेचे था भैया? सुनाई ना पड़ला शकरकंद है कुछ है रखा ना। ले माँ लेबे ना, कैसे दे? धान से बराबर देखियो। चाची करियो तब ना। बैंक होते नहीं निमान खो है। ले इतनी सुन निमान कर। सड़ा दे। सड़ल है हमर सब सौदा अच्छा रहा है। छूना लेवे लाओ कि ना? लेबे भैया। जो लेको अच्छा धान लेको। हां आवा ये लेके एती रही है ना। हां एती रहे तो भाग गेल जीवा। चटनी लेके आवा। लो भैया। ले नहीं। हाँ रुक जाओ अभी। चल दे। पहले बस का आवा दिखा दो। हम का थी डंडी मारा है। देखो वो निकले से हम बेच रहे लिए कोई शिकायत नहीं ले। अच्छा ला। खाखरी खुरी का देखो तो भैया एक खन धान है खाखरी। अच्छा दे दे। तो भाई तू टोलम जाना ही खाली खाखरी दिल को चाची। ओ बहुत डंडी पार गेलो। दे तो दाना भैया चुन चुन के दे। देखो बढ़िया ले वो की चढ़ाओ ना भैया। चढ़ावे थी ना इतने मने हो जीता तू जो तौल के देख। जो बड़ी साला बोले हर अंदाजो ना है भाई भर दे ये बड़ी साला भरा गेलो चाची। दाना भैया पास का था तनी सौ दाना भैया। हाँ घरवा से बनवाइए हम। ओह नो तू ऐसे करे लगा ना नहीं लूगा लूगी मिला झोला झोली ना। हाँ जाने तो अब देखा का आओ लेवे भैया। हां आओ बेटा कहीं से जाने इसको चिकरल नहीं। आयो रे मां थोड़ा थोड़ा लेल करा बहन से लेने के लिए हंसो बस लोगों से बात करते है लगा कौन है दम ले जाता है। बड़े कपड़ा का चढ़ा ना भाई बड़ा पावर बहन से धाने लावल करा लगा के 1 किलो चढ़ा दिया। अरे चढ़ाओ ना बड़े हम अनुमान है चढ़ावे के। ए तू धर को तू बार माथा खराब कर रहा है ये तौले थिया आवे तू तुरंत बड़ी चोर नहीं है बहन से। बाप रे बाप ज्यादा हो गए। सके कर ले भा। कैसे है? कैसे है धान के बराबर हो। धान इंजन ना जाने था कि सब मर गए है। धान पैसा से बोला तो दे दे हो पैसा। हाँ हाय दा क्या अरे छूट गेलो। ओह नो जा जा लेके आवा। आवे लेके रुका रे भाग ना जिया। हम बेचे लिए कि भागे लिए ना ना कहीं ठाक को भाग जी बता। हां तोरा ठाक देबो। आवे लेके कांदनिया शरीर ना तोरा ठाक देबो। लेके चचिया ले जाओ जो देखो तो मंगानिया दे ना भैया। ले मंगानिया जो हमरे गिरल कर ले ले तो चल भागने के नहीं यहाँ से। ए वो दे ना भैया मंगानिया। माथा खराब है। ले ले इतनी सुन इतनी सुबह ले कौन दे ना मंगानिया लगा तो आधा किलो दे दिया दे ना वो। ए जो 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 ए जय मां ले छिटा मन मत। हां जो ले जो बड़ी चोर नहीं है रा बा। इतने नहीं बेच दिलिया हमार बाजी इतना बेच दिल को हो। चला लियो अगला ठगो कांदा लेवा हो। हां सकर कांदा सकर कांद लेवा हो। भाई कौन लेती घड़ी। अरे सब्जी ला रहा सब्जी सब्जी रहो भैयो। कैसे बेच जाए हो? आ कैसे सब्जी आओ रखा ना पहले तो ना बताइयो। मर्दे सब तो बेच के लगा ही नहीं हो ना भैया। अभी सब टमाटर हो बैंगन हो फूल गोभी हो कैसे धनिया का पत्ता हो देखा यहाँ कैसे दें पलकिया? पलकिया 10 रुपए मुठा। बारे 10 रुपये 3 गो दे बाजारिया में। दाती यार हम घरे घरे बेचते चले भैया से तोरा नहीं समझ में आवे। मर्दे तू लुटे पर भंटवा कैसे देती? भंटवा दो तरीका का हो, गोलका हो लमका हो। कौन लेवा? कैसे देते गोलका लमका दोनों? सब 20 रुपये हो। बाप रे 20 रुपये। हाँ। तो मर्दे लुटले चलते। मुरैया मुरैया 20 रुपए किलो। बताइए तो सर दिया हुआ। 5 रुपये किलो कोई नहीं पूछती। ठंडवा में मुरई बिका है भैया। लेवल तो ला उतना भके लेवल ना है, लेवल है ना ऐसे तो रख लियो है। हिसाब से लगाओ। टमाटर ला कैसे हो? 25 रुपए हो। 15 रुपये किलो लगाओ। 15 रुपये किलो लगाओ ना। तू गरीब के का तू बोला है यार। एक एक किलो सब दे और 10 रुपया 5 रुपये किलो लगाओ ना। तेरह ज्यादा नहीं दबाओ ना हो तो बेचल आओ कि ना आओ? अरे बेचल तो हम आवे के लिए भाई। कहाँ बेचे थे हो? देखिन बाबू टमाटर हो, बैंगन हो, मिर्चाई हो, धनिया हो। रुकने रे, ये तो लूटे थे रे। दे दो चाचा भात बनल सुछे दे दे चोख वाला। अरे यार रख ने यार, सब लगा के लूटे पे पड़ल तो ले ले तो पावर ले लेने का खाई ला ये भात। पैसा ना चाचा दो दे दे दो चोखा नाम सुछे खाए गरीब। अरे रख यार तो दे ना, ऐसे कुछ करते हैं। अरे चूचे भात बनल तो हमरे ले रे, हम अगली से नहीं से खाइते ने। दे ने कौन खुआओ ऐसे देख। अरे दो चार निकाल के जाने रे। अरे रे कौन निकाल? अरे बाड़ी पे चल के रे। चाचा छोड़ ने अरे जाए दे ना, लड़का ले तो का कर भाई, उतना कमाई नहीं ना है। लुटा रही यार ऐसा तू बोले। लुटा नहीं दे, उतना कमाई नहीं ना है। कमाई से पूरा कमाई लेके दू गले के भाग ले टमाटर। जाए दे ना, कौन लड़का लेके चल गेले छुछे खाए था लेता। यार तो नहीं ना लेबा ना कैसे ले भाई? चल अलगा ना देवे हां ना यार ना बंद। तो तू हमर गांव में बेचना है कल से। हां ना वो जा तल गई को चीज अपन अलगा के बाजार में जीवा त नहीं कहवा कि हां इतना काम बाजारिया में तो काम करके देबे करा थी। तू एक रेट रख ले यार अलगावा ना बेचला हां। अरे ना मिलते भेवा काहे तो यो ना पड़ते। चल जो हमर गांव में कल से ना बचिया के देखा लियो तो कल से टोकरी तोर छिना जी तो जान ना वो कल से। हां नहीं जो जान भाव एकर खाए था कर। अरे रे हां बाजी ले पकड़ लावा। एकदम बाजार ना हो रे, एकदम सड़क का कड़ुआ भाव भूसा नियन बेचे का कुछ भी किलो बाजी कंदवा खेले ही रे। हां एक दो खाए थे न मान कर थे बाजी। हां ये मान कर थे अच्छा लगा। अब इसने रे बिकले ना होता ने बेच दे लिया। हमर तो एकदम कड़ुआ भूसा कोई ना पूछतो ऐसे रात ई सब कच्चा धंधा बेकार करे दूसरा धंधा करे पड़तो नहीं बिकलो कुछ करवा। हां ना कौन धंधा करवा अब करवे को दूसरा धंधा ई सब देखे ना कड़ुआ भाव भूखो जाती 10 रुपया 5 रुपया पूंजी पे का आती देबे। ओह नो पूंजिया पर देते कैसे बेंच लगा है घरवा का है। हां घरवा के ना है का बिकलो कुछ तोर बिकलो कुछ रे। हां हम तो बेच देलिए है। हां हम तो बेच देलिए तोर धानवा से नहीं बदल गेल तू ना कोई नहीं सब ला काटे पीटे में ब्याज साल थी कोई नहीं देल कुछ हाल तू ना हो कल बाजार ले चल जीवे। बाजार में बड़ी अच्छा बिक के बाजी। हां इतने ही रातो लिसा सब बिक जितो धानिया उनिया मुरा मुरी बिकलो बिकलो तनी मनी बिकलो। सासु खाई बाजी। हां सासु खाई में खाई तो ठीक लगा। हां बहुत अच्छा लगा ना तो एक काम करिए ने और लगा सर खाए कैसे घुड़िया लो देखी ना बढ़िया से ऊपर खाली माटिया लगल है। हैं माटिया लगल है ता खाओ जल्दी ले जाए चल जरा कपड़ा ऊपर चेंज करके अब निकलवो जाइयो संझा थक गेली बड़ी घूरते घूरते दिन भर घूरे पड़लो एक वो आदमी मिल लो है बड़ी धमकी देत रहो कुछ कहलो बोल तो भाई छोरा सुना तो बोल तो कुछ को काल का ना कुछ काल काल धमकी देते लेके हमरा देने कल से बेचे नहीं 10 रुपए काले देवे पहे वो कोने केने खालो बताओ ना ने काले उटोलवा देने के तोने से हम भी कल से ना जू बप्पा डर लगो हमरा। हां ठीक होता है ठीक हो अरे रख दे रख दियो। हां रख रख बाप रे बाप जाय हम जरा थक गेलियो एक पट पीवो हम जाय छी हम भिन टोली दे जाने पीछे एगो रखा दे एक पाट हम पीओ पाजी। हां थक लियो चला तू दारू पिए लगनी रे नुका नुका कहिए पिए थी की तोरा ना कहे थलियो की। हां हां चल ठीक तो तोरो रखा दवा रखा दिया ने हम जरा कम करिया बढ़िया से जरा पाक हम जाने थे बाजी। हम सोचे कहिए से बोल दी कि दारू पिए कि ना पियो ना बोला लियो तो का कर काम करई तो तो पिए तो मना करई ना ना जना ना काम करमी और पीमी तो घर पे से आग लगई ने बाकी इतना हाल है कि तोरा सामने ना पिए नुका के पिया लिए बाबू। अच्छा ठीक दियो तो हम जाने हां जाने जा यहां जाने रखा दिया हम आवाई पीछे से। अच्छा ठीक बजा दिलदार आदमी है। रखा।